अरे मालवा रो वासी। वाह। ओ लखी बिणजारो बाबा, अरे वो मालवा रो वासी। अरे वो तो मिश्री बाळद भर ल्यायो जियो, मिश्री बाळद भर ल्यायो जी। वारी वारी रे रामा पीर ने। जय हो। जोई जोई ध्यावे जारे बाबो नेड़ा आवे, जोई जोई ध्यावे जारे बाबो, पापी नुगरा सूं अळगा जावे जियो, पापी नुगरा सूं अळगा जावे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, रुणिचे रा राजा हेलो सांभलो जी, द्वारिका रा नाथ हेलो सांभलो जियो, वारी वारी रे रामा पीर ने, वारी वारी ओ रामा पीर ने। जय हो। मारवाड़ी ध्यावे बाबा, हाँ, गुजरात ध्यावे, ओ गुजरात ध्यावे, ओ ध्यावे हरियाणो पंजाब जियो, ध्यावे हरियाणो पंजाब जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल, ओ रुणिचे रा राजा हेलो सांभलो जियो, द्वारिका नाथ हेलो सांभलो जी। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। के लखी बिणजारो बाबा मालवा रो वासी। अरे। मालवो जिको गांव है, वाह। वो के पिछम धरा में मारवाड़ का मां मालवो नाम करके एक छोटी सी कोई बस्ती है, बठे के लखी बिणजारो। अरे। जिको मिश्री को व्यापार करतो। वाह, सीटा मिश्री लावतो भर। हाँ। अब के बठूं के मिश्री की बाळद भर के और के जैसलमेर जिले का मां रुणेचो गांव। वाह सा। बी गांव का मां लखी बिणजारो के मिश्री बेचण वास्ते आयो है। अरे, 7 रुपया किलो रा भाव। तो बी पुराने टाइम का मां के पहला कोई मिश्री को टैक्स नहीं लाग्या करतो। अरे। और वो टैक्स कठे कोन लागतो के जठे जैसलमेर जिलो, कई कई जिका जगह का एरिया बंटेड़ा, बठे बठे कठी टैक्स लागतो, कठी कोन लागतो। वाह। तो लखी बिणजारो ज्यों ही के रुणेचा नगरी में आवे तो मन में विचार कर्यो। अरे। भाई अठे केड़ा टैक्स मिश्री को ने लागे तो के की कमाई चोखी कर ले चालांगा। वाह। अब ज्यों ही लखी बिणजारो के रुणेचा के अंदर आयो है, बी टेम जेठ को महीनो, जियां अब ओ जेठ चाले। वाह, ताती चाले लू। ताती चाले लू। लखी बिणजारो के ज्यों ही के रुणेचा नगरी के मां बड़े, बी टेम के बाबो रामदेव जी महाराज। अरे। नीले घोड़े पर असवार। वाह। हाथ में भालो, बाबो रामदेव जी महाराज के लखी बिणजारा ने सामने आवता दिखे। वाह। लखी बिणजारो मन में विचार कर्यो, जरूर कोई गांव को तकड़ो ठाकर है, राजा है। अरे। ओ अपणे स्यूं कठी टैक्स ना मांग ले। वाह, चुंगी। जे होवे तो आपां इने झूठ बोल देवांगा, ओ के अपनी बळद खोल खोल देखे है। अब के मन में इसो बुरो भाव जद लखी बिणजारे के आवे, जद के बाबो तो कण कण में व्यापक है। अरे पारदर्शी आंखां आळो भाई। हाँ, जिसो मन में भाव बणावे बिसा ही फळ दे देवे। अब लखी बिणजारो मन में ज्यों ही मन में भाव बणायो, अर के बाबो रामदेव जी महाराज कने आर अर घोड़ो ठमार लखी बिणजारे ने कांई बातां पूछे है। के जाणे महाराज। अरे कठीने सूं आयो बीरा, अरे तू कठीने जावे। अरे कठीने सूं आयो बीरा, अरे तू कठीने जावे। अरे थारी बालदड़ी में कांई भर ल्यायो जियो, बालदड़ी में कांई भर ल्यायो जी। वारी वारी रे रामा पीर ने, म्हाने साची साची बात बताओ, ओ साची साची बात बताओ जी। खम्मा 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 रे कंवरी अजमल रा, रुणिचे रा राजा हेलो सांभलो जी, द्वारका रा नाथ हेलो सांभलो जी। वारी वारी ओ रामा पीर ने। जोई जोई ध्यावे जारे बाबो नेड़ा आवे, जोई जोई ध्यावे जारे बाबो नेड़ा आवे। पापी नुगरा सूं अळगा जावे जियो, पापी नुगरा सूं अळगो जावे जी। वारी वारी ए रामा पीर ने, वारी वारी ओ रामा पीर ने हो। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। बाबो रामदेव जी महाराज पूछण लाग्या, अरे कठीने सूं आयो बीरा, अरे तू कठीने जावे। अरे। अरे ई थारी बालदड़ी में कांई भर ल्यायो भाई? वाह। लखी बिणजारो मन में विचार कर्यो, देखो मन में सोची जिकी बात पक्की होगी। अरे मनड़ा रे मां जोर है भाई। हाँ, मन में सोच्यो भई जरूर कोई गांव को ठाकर है। अरे। और टैक्स लागेगो। वाह। अने तो आई आगे बात पूछ ली आपणे, ई बालद में कांई भर ल्यायो है। अरे। अब के जवाब देवां? के जाणे महाराज। तो लखी बिणजारो कहे, बाबा रामदेव जी महाराज ने हाथ जोड़ अर कहण लाग्यो, बाबा, मैं मालवा गांव सूं आयो हूँ। अरे। और म्हारी ई बालद में लूण भर ल्यायो हूँ बाबा। अरे, काळियो न धोळियो भेळा करन। तो कियां लखी बिणजारो बाबा रामदेव जी महाराज ने ए बातां केवे। के जाणे महाराज। और कांई आपणी राम सभा सुणे। बोलो द्वारकानाथ की। अरे मालवा से चाल्यो म्हारा बापजी, ओ गाडा भर लायो लूण। अरे मालवा से चाल्यो म्हारा पीरजी, गाडा भर लायो लूण। अरे लूण बेच म्हारा टाबर पाळूं, लूण बेच म्हारा टाबर पाळूं, पूरी करूँ रे म्हारी जूण, लूण भर लायो रे। ओ बिणजारा रे, बीरा बीरा रे, बीरा म्हारा रे, ओ साचो बोल, बाळद खोल, काई भर लायो रे। ओ बिणजारा रे, ओ बिणजारा रे, साचो बोल, अरे बाळद खोल, काई भर लायो रे। जय हो। जय हो। हे बाबा, मालणा गांव सूं म्हारी गाडा में लूण भर लायो हूँ। ए लूण बेच मैं टाबर पाळूं म्हारा। हे बाबा, ए गाडा में लूण भर लायो, अगर थारी आज्ञा होवे तो थारे रुणेचा नगरी में बेच दूं। बाबो रामदेव जी महाराज मन में विचार कर्यो, भगत रे मन में बड़ी भारी शंका है। हाँ, ओ झूठ बोले। तो बाबो रामदेव जी महाराज लखी बिणजारे ने देखो काई केवे। जैसी रे थारी भावना बीरा, वैसा ही फल पाओ। जैसी रे थारी भावना रे, वैसा ही फल पाओ। तू करणी रो कूड़ो बिणजारा रे, पूरी होवे रे मनवार, काई भर ल्यायो रे। बिणजारा रे, बीरा म्हारा रे, हो बिणजारा रे, साचो बोल, बाळद खोल, काई भर ल्यायो रे। बिणजारा रे, हो बिणजारा रे, साचो बोल, बाळद खोल, काई भर ल्यायो रे, काई भर ल्यायो रे, काई भर ल्यायो रे। बोलो अजमल घर अवतार की। लखी बिणजारे ने बाबो रामदेव जी महाराज कहण लाग्या, अरे ई थाळी बाळद में काई भर ल्यायो भाई? वाह। बिणजारो के इत्ती मन में सुणता ही हाथों हाथ के झूठ मारी है बाबे ने। अरे नगद नारायण। हे बाबा, मालवा गांव सूं आयो हूँ, अरे म्हारी ई गाडा मां लूण भर ल्यायो। वाह। अगर थारी आज्ञा होवे तो रुणेचा नगरी के मां ए लूण बेच दूं। अरे। बाबा रामदेव जी महाराज कहण लाग्या, जैसी थारी भावना बीरा वैसा ही फल पा। वाह। जिसी थारी भावना है, बिसो ही थाने फल मिल जासी। अरे। लखी बिणजारो के फेर भी मन में सोच्यो कोनी। वाह। अब के इतनी बात कहते बाबो रामदेव जी महाराज बठूं चल्यो जावे। लखी बिणजारो मन में राजी होई है, बड़ो खुश होई है। अब के बच गया, निरा ई पीसा बच गया। ओई हो एक गांव को कोई तकड़ो ठाकर हो, ओई टैक्स लेवतो, अण तो अपनी बळद खोली कोनी, अर जे खोल लेतो तो मार्या जावता। आ तो मिश्री की बळदी, आपां लूण के दियो, ले अपने के है। पीसा बच गया, राजी होयो। अब दोपहरे को टेम, लखी बिणजारो मन में विचार कर्यो, दोपहरे दोपहरे आराम कर लेवां। और शाम के टाइम में जिको आ मिश्री जिकी सारी ई गांव का मां फेरी काटांगा, बेच द्यांगा। वाह। अब के एक कोई मोटो सारो खेजड़े को पेड़, बी खेजड़े की छाया है जिको वो लखी बिणजारो आपकी बाळद ने ढाळे। अरे। और बिन्ने लखी बिणजारे ने बड़ी जोर की करारी भूख लागी है, तो लखी बिणजारो रोटी बणावे अर बैलां ने जिको इन्ने बिन्ने खुला छोड़े है अर के बातां बणे। के जाणे महाराज। अरे बाळद ऊभी राखी बिणजारो, अरे वो रोटी ही करबा लागो। वाह। अरे बाळद ऊभी राखी बिणजारो, अरे रोटी ही करबा लागो। अरे बण बैलां ने चरावण छोड़्या जियो, बैलां ने चरावण छोड़्या जी। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, रुणिचे रा राजा हेलो सांभलो जी, द्वारिका रा नाथ हेलो सांभलो जी। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। जय हो। अरे जोई जोई ध्यावे जारे बाबो नेड़ो आवे, जोई जोई ध्यावे जारे बाबो नेड़ो आवे, पापी नुगरा सूं अळगा जावे जियो, पापी नुगरा सूं अळगा जावे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो द्वारिकानाथ की जय हो। लखी बिणजारो के बाळद ऊभी राखी, अरे के रोटी करबा लागो। अरे दोफारो करे महाराज। बैलां ने चरावण छोड़े। अब ज्यूं ही के रोटी बणाई है, तो के ज्यूं ही जीमण लाग्यो है। अरे। तो लखी बिणजारे के मुंह के मां एकदम के इयां खारो खारो लाग्यो है। वाह। मन में विचार करियो, या मुंह कियां खारो हो गयो, के बात है? अरे। क्यों बाबे की कळा है जिकी हाथों हाथ शुरू होगी बठे। अब बा रोटी वाळो टुकड़ो जिको बारे गेरियो, परने फेंक्यो है, भाज गई और मन में सोच्यो, ले मुंह तो खारो हो ही गयो आपणे, जे होवे तो मिश्री डली चाख ल्यां जिको मुंह मीठो ही हो जे। अरे। ओ छोरो। ए कोन सुणे अब किंगी। अब लखी बिणजारो के भाजगी र बी बाळद पर चढ़ गई, अर मिश्री की बाळद खोली है। ज्यूं ही बोरी खोली, खोलता ही के भाई मिश्री का डला इयां बणेड़ा, बे सोच्यो ले भाई आपणे के छोटी सी मिश्री चाख ल्यां। अरे मुंह कठे मीठो जावे। अब ज्यूं ही के मिश्री के बा डली मुंह का मां ज्यूं ही घाली है जद के बी रोटी ने जहर बरगो खारो हो गयो है मुंह। भाजगी र बण बा डली है जिकी परने फेंकी, दूसरी बोरी फेर खोली है। बी मूं बा मिश्री खाई जिको फेर पिए भाई सागी खारो जहर। अब के इयां 36 करोड़ निवड़ गया। इयां पगां हेठूं जमीन निकळ गई, बण सोच्यो आ के बात हुई, या मुंह खारो कियां, आ मिश्री जिकी सारी एकदम जहर बण गयो। अरे ठगी होगी लागे महाराज। अब इयां करके बणे तीन चार बार बोरी खोली, खोलता ही बांगा मां के सारा में बाबे की ऐसी कृपा हुई, जिको सारो ही लूण बण गयो है। अब के लखी बिणजारो आंख्यां का मां आंसू चाल गया, बण सोच्यो ले भई मार्या गया, जरूर कोई तकड़ो जादूगर हो। अर बणे इसो कोई जादू करियो जिको के सारी म्हारे तो मिश्री जिको लूण बणगी। अब के करां, आपणे तो घाटो पड़ गयो, बड़ो दुखी होयो है। अब के आंख्यां में आंसू चाले अर खाख के मां घाल के साफो और पगां उभाणो बाबा रामदेव जी महाराज के। कियां रुणेचा का मां जावे अर वा बाळद बठे ई छोड़ जिए, बो खुली जियूं ही बियां छोड़ जिए। अब के भाजता भाजता के थक गयो। ज्यूं ही गांव का मां बड़े, अरे खाक मांयने साफो घाल्यो, अरे बो तो पगां ही उभाणो, अरे बो तो दौड़्यो दौड़्यो बाप जी रे जावे जियो, दौड़्यो दौड़्यो बाप जी रे जावे जियो। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा, रुणिचे रा राजा हेलो सांभलो जियो, द्वारिका रा नाथ हेलो सांभलो जियो। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। जय हो। जोई जोई ध्यावे जारे बाबो नेड़ा आवे, जोई जोई ध्यावे जारे बाबो नेड़ा आवे। पापी नुगरा सूं अळगा जावे जियो, पापी नुगरा सूं अळगो जावे जी। वारी वारी ओ रामा पीर ने, वारी वारी ओ रामा पीर ने। जय हो। मारवाड़ी ध्यावे बाबा, गुजराती ध्यावे बाबा, गुजराती ध्यावे ओ। मारवाड़ी ध्यावे बाबा, गुजरात मनावे, मारवाड़ी ध्यावे बाबा, गुजरात ध्यावे, थाने ध्यावे रे हरियाणो पंजाब जियो, ध्यावे हरियाणो पंजाब जियो। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा, खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। बोलो अजमल घर अवतार की। अब के खाक में साफो अर के बो पगां उभाणो। दौड़्यो दौड़्यो बापजी रे जावे। वाह। आंख्यां में आंसू चाले अर बी तपती रेत रे मां, तपता धोरां गा मां पगां उभाणो। पगां में फाला हो गया लखी बिणजारे गे। अरे। बड़ो दुखी हो रे। ज्यों ही रुणेचे में बड़े तो पूछे, अरे भाई, म्हाने बी घोड़ाले रो घर बताओ। अरे लीला घोड़ालो। अब गांव रा कई लोग है जिका मन में विचार कर्यो, जरूर कोई पागल आदमी दिसे, इने ये ठा कोनी बाबो रामदेव जी महाराज इन घोड़ाला रो घर बताओ, जरूर ईं में कोई विपता पड़गी। तो बे गांव का मन में विचार कर्यो, रे भाई तू है कुण अर कठूं आयो है? बो बिणजारो कहण लाग्यो, आ बात मने ना पूछो, मैं तो सारी बात बी घोड़ाले ने बताणी है। अरे। बे बोले कोई बात नहीं, तने बता देवां घोड़ाले को घर। अब कई गांव का जिका बाबा रामदेव जी महाराज के मेलां कानी इशारो कर्यो के जाओ, सीधा जाओ। ई नगरी के मां सबसे मोटो महल है जिको भी घोड़ाला को ही है, जाओ। वाह। अब के लखी बिणजारो जिको दौड़्यो दौड़्यो बाबे के महलां में जावे, बठे बाबो रामदेव जी महाराज एक तिबारी के मां बैठा, लखी बिणजारा ने आवता देखे। अरे। पगां उभाणो, आंख्यां में आंसू चाले। वाह, चार चार। बाबो रामदेव जी महाराज मन में विचार करियो, ठीक है, भगत जिको भाजियो ही आवे। अब ई भगत ऊं कोई दो बात करां। अब ज्यों लखी बिणजारो महलां रे मां प्रवेश करे, जद बाबो रामदेव जी महाराज लखी बिणजारे ने इयां भुजा पसार कांई बातां केवे। के जाणे महाराज। बोलो द्वारकानाथ की जय हो। ओ कहो बिणजारा बीरा, अरे थारे कांई आफत आई। वाह। अरे कहो बिणजारा बीरा, ओ थारे कांई आफत आई। अरे म्हाने मनड़ा री बात बताओ जियो, साची साची बात बताओ जी। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा, ओ म्हाने साची साची बात बताओ जियो। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। जय हो। अरे जोई जोई ध्यावे जा रे बाबो नेड़ा आवे, जोई जोई ध्यावे जा रे बाबो नेड़ा आवे। पापी नुगरा सूं अळगा जावे जियो, पापी नुगरा सूं अळगा जावे जियो। वारी वारी ओ रामा पीर ने, वारी वारी ओ रामा पीर ने हो। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। बाबो रामदेव जी महाराज लखी बिणजारा ने कहण लाग्या, रे कहो बिणजारा बीरा, थाने कांई आफत आई? अरे। अरे म्हाने थारे मनड़े री बात बताओ। वाह। बिणजारो के भाज के बाबे के चरणां पड़ गयो, हे बापजी। अरे लंबो हो ने। थे म्हाने पूछो मन की बात, थाने सारो पतो है महाराज। ए, थे जाणी जाण सारा। हाँ। हे महाराज, मैं बिणजारो और बड़ी भारी झूठ बोली। हे प्रभु, म्हारी झूठ रो म्हाने फल मिल गयो है। वाह। और आगे पछे झूठ नहीं बोलूं बापजी, और म्हारो ओ कारज सारो। अरे, बता दो। तो बिणजारो बाबा रामदेव जी महाराज ने आपरी बीती बात बतावे। अरे मिश्री पलट बाबा रे, अरे लूण सारो होयो। ओ मिश्री पलट बाबा लूण सारो होयो। मैं तो दगो रे कपट मन में राख्यो जियो, दगो कपट मन राख्यो जी। वारी वारी रे रामा पीर ने, वारी वारी रे रामा पीर ने। ओ मिश्री पलटे बाबा लूण सारो होयो, मिश्री पलटे बाबा। हाँ, दगो रे कपट मन में राख्यो जी, दगो कपट मन में राख्यो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, रुणिचे रा राजा। रुणिचे रा राजा हेलो सांभळो जी, वारी वारी ओ रामा पीर ने, वारी वारी ओ रामा पीर ने हो। अजमल हर अवतार की जय हो। हे बाबा, मिश्री पलट सारो लूण हो गयो है। अरे मैं बड़ो मन में दगो कपट राख्यो, अरे थांस्यूं झूठ बोली। हे प्रभु, बी मेरी बाळदगा मां तो मिश्री ही, और थे मने पूछ्यो तो मैं लूण बता दियो। अब कूंकरी कृपा करो बाबा, और मेरो ओ कारज जिको सारो, नहीं तो मैं तो गरीब आदमी हूँ, मैं तो मर जीसूं। अरे, गाबा लत्ता बिक जाई महाराज। ओ घाटो म्हारूं सहन नहीं होवे। तो लखी बिणजारो बाबे ने आ बात केवे, बाबो रामदेव जी महाराज कहण लागे, रे बिणजारा, तू तो बड़ो कपटी है रे भाई, बड़ी झूठ बोले। अरे भगवान स्यूं झूठ बोलिया करे कदी? ए बाप जी, मने माफ करो। ओ छोटा छोटा टाबर म्हारा मालवे में मरसी। हे बाबा, म्हारे नाना नाना बच्चा है जिका, बाने बड़ी आस है के म्हारो बाप है जिको, म्हारो पिताजी है जिको, के कोई मिश्री को व्यापार करने गयो, आच्छी करके कमाई ल्यासी। बाने म्हारे पर बड़ी भारी आशा है। अरे आ मिश्री सारो लूण हो गयो जद मैं बाप जी मैं वापस बाने मुंडो नहीं दिखाऊं। अरे म्हारा बे टाबर जिका मर जिएगा भूखा। वाह। अरे ओ पाप जिको थाने लागेगो। इसी बात कही है जद के बाबा ने बड़ी दया आई है। वाह। अरे छोटा छोटा टाबर बाबा रे, ओ म्हारा मालवे में मरसी। अरे मैं तो जहर खार अठे मरस्यूं जी ओ, जहर खार अठे मरस्यूं जी। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। जय हो। अरे मैं तो जहर खार अठे मरस्यूं जी ओ, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। रुणिचे रा राजा हेलो सांभलो जी ओ, द्वारिका नाथ हेलो सांभलो जी। वारी वारी ओ रामा पीर ने, वारी वारी ओ रामा पीर ने, घणी घणी खम्मा म्हारे पीर ने। अजमल हर अवतार की। जय हो। छोटा छोटा टाबर म्हारा मालवे में मरसी। अरे भूखा। और मैं जहर खार बाबा अठे थारे ई दरबार गा मां प्राण त्याग दूंगा। वाह। आ बात कही जद बाबो मन में विचार करो, अठे वो बजे आसी मार्या गया जे होसी, तो आपां इने कूंकरी भगत ने आखिरकार ओ माफी मांग ली है तो कहे बाबो रामदेव जी महाराज दयालु है, दया करे लखी बिणजारे परे। और बिणजारा ने कहण लाग्या कि हे बिणजारा, जित्ती तैं बाळद खोल ली, बांगा मां तो कहे लूण ही होवेगो। बाकी तैं सारी तो नहीं खोली है? के ना महाराज, सारी तो कोन खोली, कोई तीन चार खोली है। तो बीं में तो कहे वो लूण ही है, वो तो पलट के मिश्री बणे कोनी। वाह। और अब तू बाळद दूसरी खोलेगो, बांगा मां मिश्री होवेगी। वाह। तो के बाबो, जा रे बिणजारा बीरा रे, अरे थारी मिश्री ही होसी। ओ जा रे बिणजारा थारी मिश्री ही होसी। ओ जा बिणजारा थारी मिश्री ही होसी। पर आगे पछे झूठ मती बोली जी ओ, आगे पछे झूठ मती बोली जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। धूलकड़ा राजा हेलो, द्वारका नाथ हेलो, सांभलो जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। म्हारा पीर जी रे वचन उचार्या जी ओ, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। जियो बाबा। ओ मारवाड़ ध्यावे जाने गुजरात ध्यावे, मारवाड़ ध्यावे जाने गुजरात ध्यावे रे हरियाणो पंजाब जी ओ, ध्यावे हरियाणो पंजाब जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। अजमल घर अवतार की। अरे जा बिणजारा, थारी मिश्री ही होसी। अरे। पर आगे पछे झूठ ना बोली। वाह। बिणजारो के बी घड़ी वापस मुड़्यो है, जार देखे तो बा जिकी चार-पांच जिकी बोरी खोली बांगा मां तो के बो लूण हो, बित्ती तो बीने सजा मिलगी। बाकी के लखी बिणजारे ने बा मिश्री नजर आई। बी टेम के बाबा वो पूरो पक्को पूर्ण भगत बण जावे। वाह सा। और कियां देखो, हरजी भाटी बाबा रामदेव जी महाराज री बड़ी भारी महिमा गाई है। ओ हरि सरणे वो भाटी हरजी रे बोलिया, हरि सरणे वो भाटी हरजी बोलिया। हरि सरणे में भाटी हरजी बोलिया। म्हारो बाने वाळो भीड़े ते बंधावो जी ओ, बाने वाळो भीड़े ते बंधावो जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। रुणिचे रा राजा हेलो सांभलो जी ओ, द्वारिका नाथ हेलो सांभलो जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। जय हो। इस कथा के गायक कलाकार भाई मांगीलाल पीलीबंगा गांव से, हमारे ढोलक मास्टर प्रहलाद जी वर्मा पीलीबंगा से, ऑर्गन वादक भाई तोलूराम भागसर से, और मेरे सहयोगी कलाकार भाई श्रवण गिरी गोस्वामी, ए भी पीलीबंगा गांव से हैं, और साउंड मास्टर गोस्वामी डीजे साउंड, गांव हमीरदेसर, ऑपरेटर श्री कृष्ण जी गोस्वामी, और आ जागरण गांव बुकर का श्री मदन गिरी जी के घर पर बाबा रामदेव जी महाराज के चरणां में ओ जागरण। बोलो अजमल घर अवतार की। ओ जोई जोई ध्यावे जारे बाबो भेळा आवे, जोई जोई ध्यावे जारे बाबो भेळा आवे। पापी नुगरा सूं अळगा जावे जी ओ, पापी नुगरा सूं अळगा जावे जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो अजमल घर अवतार की। भगत वत्सल।